बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं गुलफाम चौधरी। आप देख रहे हैं मेरा फेसबुक पेज और यूट्यूब चैनल। पाकिस्तान की सियासत में अहम तरीन डेवलपमेंट हो रही हैं और मुसलसल डेवलपमेंट्स मुतवक्के हैं। यकीनी तौर पर जो पाकिस्तान के हालात हैं वो यकसर बदलने जा रहे हैं और बड़ी बड़ी तब्दीलियाँ मुतवक्के हैं। इस हवाले से हमारे साथ मौजूद हैं सिद्दीक जान साहब। उनसे जानते हैं क्या डेवलपमेंट हुई हैं, पहले उनकी बात सुनते हैं फिर उस पर बात करते हैं। बात करेंगे 8 फरवरी। 8 फरवरी जैसा आप जानते हैं कि कल पाकिस्तान की तारीख के बदतरीन इंतखाबात को 1 साल मुकम्मल हुआ है। वो दिन 8 फरवरी 2024 जब पाकिस्तान की तारीख में पहली मरतबा तमाम तर जुल्म जबर बर्बरियत के बावजूद जो कुछ तहरीक इंसाफ के साथ हुआ, पाकिस्तान की तारीख में किसी जमात के साथ वो सब कुछ नहीं हुआ। उसके बावजूद पाकिस्तान के लोगों ने तहरीक इंसाफ और इमरान खान को 2 अक्सरियत दी और इसलिए इमरान खान कहा करते हैं कि 8 फरवरी को इंतखाबात नहीं थे बल्कि इनकलाब था। और फिर उस अक्सरियत को अक़लियत में बदला गया। 17 सीटर पार्टी को पाकिस्तान का कब्जा दिया गया, 27 सीटर पार्टी को सदर पाकिस्तान लगाया गया और जो कुछ उसके बाद पाकिस्तान के अंदर हो रहा है, वैसे तो 3 साल से हो रहा है, लेकिन पिछले 1 साल में जो कुछ हुआ वो आप सबको मालूम ही है, उस पर क्या बात करनी। इमरान खान साहब ने 8 फरवरी को एहतजाज की कॉल दी और सवाबी में जलसा रखा गया। अब होता ही है कि हम 7 फरवरी को पहुँचते हैं सवाबी। मैं अपना आपको बता देता हूँ, क्योंकि आपने बहुत सी वीडियोस देखी होंगी। हमारे दोस्त हैं रिजवान अलजैद साहब, उमर जट साहब और ज़ुबैर अली खान, जो 3 के नाम से अपना एक यूट्यूब चैनल है उनका, बड़ा ज़बरदस्त। और राय साकिब खरल साहब ABN न्यूज़ पे अपना प्रोग्राम करते हैं। असद चौधरी साहब हमारे दोस्त हैं और इसी तरह से वसीम मलिक कोर्ट रिपोर्टर हैं, आप उनको जानते हैं। तो ये भी 2 साथ थे। अच्छा, मैंने इनको जब हम यहाँ से इस्लामाबाद से सवाबी जा रहे थे तो मैंने इन्हें कहा कि मैं व्लॉग्स करने के लिए नहीं जा रहा, मैं वीडियोस करने के लिए नहीं जा रहा। और आपने देखा ही है कि मैंने अपने चैनल पे कोई वीडियो नहीं की। मैं सिर्फ इसलिए सवाबी गया था कि मैं ये देखना चाहता था कि 26 नवंबर को जो जुल्म जबर बर्बरियत फस्तायत और यजीदियत जो हुई है, जो निहत्ते लोगों को गोलियाँ मारी गई हैं, उसके बाद KPK के लोग ख़ास तौर पर उनके दिलो दिमाग पर उसके क्या असरात हैं, वो कितने खौफजदा हैं या वो पुरअज़म हैं, वो दोबारा निकलने को तैयार हैं नहीं हैं। मैं ये सब कुछ जानने के लिए KPK गया, सवाबी गया। और जब हम एक दिन पहले पहुंचे, बहुत से लोगों से जाके मिले और कल तो पूरा दिन सुबह से लेके रात तक हम लोगों से मिले, जलसा गाह के अंदर भी, जलसा गाह के बाहर भी, मुख्तलिफ जगहों पे मुख्तलिफ लोगों से मिले। तो मैं तो सिर्फ ये जानने के लिए गया था। और जाहिर है आप जब कैमरे पे किसी से बात कर रहे होते हैं तो वो और बात होती है, जब आप कैमरे के बगैर बात करते हैं तो वो और बात होती है। जब आप उन लोगों से खास तौर पर मिलते हैं जिनको ये नहीं पता होता कि आप जर्नलिस्ट हैं, आप रिपोर्टर हैं, आप यूट्यूब वीडियोस करते हैं, आप एक आम पाकिस्तानी के तौर पे उनको मिलते हैं और उनके एहसासात और जज्बात जानते हैं, तो वो आपको ज़्यादा बेहतर उन चीज़ों का पता चलता है। तो मैंने 7 और 8 फरवरी की दरमियानी रात, यानी जुमे और हफ्ते की दरमियानी रात, हमारे जो दोस्त हैं जब उन्होंने वहाँ जाके और सवाबी में वीडियोज़ की, तो उन वीडियोज़ में अगर आप में से किसी ने सुना हो तो मैं मुसलसल उनके साथ ये बहस करता रहा कि मैंने नहीं देखा कि कोई बहुत ज़्यादा तहरीक इंसाफ ने इसके लिए कोई तैयारी की हो। तो मैंने उन्हें कहा कि मैं ये एक्सपेक्ट तो नहीं कर रहा कि कोई बहुत गैर मामूली जलसा हो जाएगा, जलसा कामयाब ही होगा। इतने लोग तहरीक इंसाफ के जलसे में आ जाते हैं कि वो कामयाब जलसा होगा, लेकिन कोई गैर मामूली आप कारकर्दगी की या अवामी एक के मोबलाइज हो अवाम और बड़ी तादाद में आए, मैंने कहा इसको आप एक्सपेक्ट ना करें, क्योंकि ग्राउंड के ऊपर हमें बिल्कुल इस हवाले से वर्किंग नज़र नहीं आई। और दूसरा यह है कि जुनैद अकबर साहब जुमा 8 दिन हुए उनको जिम्मेदारी मिली है, तो कैसे जुनैद अकबर जो है वो पहले ही इस इवेंट के ऊपर को बहुत बड़ा सरप्राइज दे सकते हैं। तो मैंने कहा जी ये आप एक्सपेक्ट ना करें। और बिल्कुल इसी तरह से मैंने कहा पंजाब में आलिया हमजा साहिबा जो हैं वो जुमा 8 दिन हुए, उनको भी उनको ऑर्गेनाइजर बने हुए, तो मैंने कहा उनसे भी आप एक्सपेक्ट ना करें कि वो को बहुत बड़ा सरप्राइज देंगी। मैंने उन दोस्तों को ये कहा था कि मेरे लिए इंपॉर्टेंट 2 चीज़ें होंगी। एक, मैं देखूंगा कि जो स्टेज के ऊपर तकारीर होंगी उसमें लबो लहजा क्या होगा, और जो लोग आएंगे उनके मैं सेंटीमेंट देखूंगा। गो के मैं बार बार उनको यही कह रहा था कि लोग मैं ज़्यादा एक्सपेक्ट नहीं कर रहा, लेकिन मेरे लिए बहुत बड़ा सरप्राइज था। वहाँ हमारे जितने दोस्त गए हुए थे उनके लिए बहुत बड़ा सरप्राइज था। समी इब्राहिम साहब गए हुए थे। समी इब्राहिम साहब तो खैर कौन सा ऐसा जलसा है जहाँ पे नहीं जाते। हसनैन रफ़ीक नया पाकिस्तान आप यूट्यूब चैनल देखते हैं, कौन सी ऐसी एक्टिविटी है जिसमें वो नहीं जाते। और फिर इसी तरह से जो हमारे दीगर दोस्त मुगीस अली, ट्विटर पे आप उनको देखते हैं, बड़े एक्टिव हैं, वो वहाँ पर पहुँचे हुए थे। नादिर बलोच साहब, मसूद चौधरी साहब और एहसन वाहिद, अदनान याकूब, डिजिटल मीडिया के बहुत से हमारे दोस्त जो है वो वहाँ पर पहुँचे हुए थे। अब एक तो मैंने आपको बता दिया कि तादाद नाकाबिले यकीन, मतलब मुझे बिल्कुल ये तवक्को नहीं थी कि इतनी बड़ी तादाद में लोग आ जाएंगे। जब जलसा ख़त्म हुआ उस वक्त तक लोग जलसा गाह की तरफ जा रहे थे, इतनी बड़ी तादाद में लोग आए। जलसा गाह के अंदर जितने लोग थे उससे ज़्यादा लोग जलसा गाह के बाहर थे। एक तो ये चीज़ है। दूसरी मेरे लिए जो बहुत हैरान कुन चीज़ थी, वो ये थी
کہ لوگوں کے دل سے دماغ سے گولی کا خوف چلا گیا ہوا ہے. اور اسی لیے میں نے ٹویٹ بھی کیا تھا. میں اپنے کچھ ٹویٹس پڑھوں گا بھی صحیح کیونکہ میں نے وہ ٹویٹس کیے. ٹویٹس میں نے اس لیے کر دیے کہ آپ کو پتہ ہے آپ آج کل یوٹیوب کے اوپر فائر وال ہے تو ویوز اس طرح سے نہیں آتے, اور مقصد کو یہ نہیں ہوتا کہ آپ ویوز زیادہ لیں. تو میرا مقصد صرف یہ تھا, میں نے آ کے پہلے ولاگ کرنے کی بجائے میں نے ٹویٹر کے اوپر ٹویٹس کیے. میں نے ٹویٹس اس لیے کیے کہ تاکہ جو چیزیں ہم وہاں پہ دیکھ کے آئے ہیں وہ ضرور ہم اپنے دیکھنے والوں کو, سننے والوں کو, پڑھنے والوں کو اس سے اپڈیٹ کریں. کیونکہ ٹویٹ کرنے کا ایک فائدہ یہ ہوتا ہے کہ بہت سے لوگ کیا کرتے ہیں, وہ ہمارے ٹویٹس کو, دیگر لوگوں کے ٹویٹس کو اٹھاتے ہیں, ان کو کاپی کر کے وہ واٹس ایپ گروپوں میں ڈال دیتے ہیں, تو وہ بات پہنچ جاتی ہے. یہ نہیں ہو سکتا کہ کوئی آپ کا لنک ڈالے تو لوگ زیادہ دیکھیں. یوٹیوب فائر وال بھی ہے, وہ ساری چیزیں ہیں, ٹائم بھی کئی بار لوگوں کے پاس کم ہوتا ہے, لیکن جو آپ ٹیکسٹ ٹویٹ کرتے ہیں نا وہ بہت سے لوگوں تک پہنچ جاتا ہے, فیس بک پیجز پہ, بہت ساری جگہوں پہ. اس لیے میں نے پہلے جو ہے وہ ٹویٹس کیے کہ میں لوگوں کو بتا سکوں کہ میں جو دیکھنے گیا تھا میں وہاں سے کیا دیکھ کے آیا, میں کیا آبزرو کر کے آیا. اور ایک چیز میں آپ کو عرض کر دوں, میں نے یہ بھی ٹویٹ کیا تھا کہ یہ جو کروڑوں روپے کے اوپر بھرتی کیے گئے ٹویٹس ہیں, اور ان ٹاؤٹس کو عوام کے ٹیکس کے پیسوں سے جو ہے وہ تنخواہیں دی جا رہی ہیں. یہ کوئی پی ٹی وی میں ٹاؤٹس بھرتی کیے گئے, پرائیویٹ چینلز کے اوپر ٹاؤٹس بھرتی کیے گئے, ڈیجیٹل میڈیا کے سیٹ اپس کے اوپر ٹاؤٹ بھرتی کیے گئے. یہ ٹاؤٹس جاتے نا ثوابی, یہ ٹاؤٹس جا کے بتاتے نا وہاں سے کہ جی یہ سمیع ابراہیم, صدیق جان, یہ عمران ریاض خان, یہ رضوان غلزی, یہ سب جھوٹ بول رہے ہیں, یہ غلط بیانی کر رہے ہیں. کوئی کامیاب جلسہ نہیں تھا, کوئی لوگوں کے سینٹیمنٹس اس طرح کے نہیں تھے, کوئی لوگوں کے جذبات یہ نہیں تھے, لوگوں کے کوئی اس وقت عزائم یہ نہیں تھے, لوگوں کا عزم یہ نہیں تھا, لوگ ٹوٹے ہوئے تھے, لوگ خوف زدہ تھے. بھیجتے آپ ٹاؤٹس کو, جاتے یہ ٹاؤٹس, بتاتے پوری دنیا کو یہ ٹاؤٹس, دکھاتے اپنے چینلوں کے اوپر یہ ٹاؤٹس کہ جناب یہ صدیق جان وغیرہ تو جھوٹ بول رہے ہیں, رضوان غلزی وغیرہ اور وسیم ملک وغیرہ جھوٹ بول رہے ہیں سارے. ایسی تو کوئی بات ہی نہیں تھی. بھیجتے نا آپ ان ٹاؤٹس کو, آپ نے ان کو کس کام کے لیے رکھا ہوا ہے؟ دیکھیں جو ہم کل دیکھ کر آئے ہیں یہ رپورٹس تو ہر جگہ پہنچیں گی, پتہ تو ان کو چلے گا. اور ٹاؤٹس کو کل واٹس ایپ کے اوپر جو مرضی کہانیاں بھیجی جائیں اور وہ جو مرضی جھوٹ اور بکواس کریں, لیکن حقیقت یہ ہے کہ لوگوں کے دل اور دماغ سے گولی کا خوف نکل گیا ہوا ہے. اور میں نے یہ ٹویٹ بھی کیا ہے, میں دوبارہ آپ کو یہ عرض کر رہا ہوں, آج اگر عمران خان کال دے تو 26 نومبر سے 3 گنا زیادہ لوگ نکلیں گے. اور اسی لیے آپ نے دیکھا کتنی سخت تقاریر ہوئی ہیں. سٹیج کے اوپر ہونے والی تقاریر 70% جو ہیں وہ 26 نومبر اور دوبارہ ڈی چوک آنے کے گرد گھومتے رہے ہیں. میں آپ کو ایک چیز بتا دوں, جتنے لوگوں سے میں ملا ہوں سب کو صرف ایک بات کی یقین دہانی چاہیے. ان کو یہ یقین دہانی نہیں چاہیے کہ گولی نہیں چلے گی, وہ کہہ رہے ہیں ہم تو ذہنی طور پہ تیار ہو کر آئیں گے. اور مجھے جو چیز اچھی لگی, اور یہ بہت اچھی بات ہے کہ لوگ یہ نہیں کہہ رہے کہ ہم بھی اسلحہ اٹھائیں گے, یہ بہت اچھی چیز ہے. دیکھیں اس سے پاکستان کا نقصان ہے. انہوں نے کہا کہ جی ان کی گولیاں ختم ہو جائیں گی, ہمارے سینے ختم نہیں ہوں گے. گولیاں کم پڑ جائیں گی, سینے زیادہ ہوں گے, لوگ زیادہ ہوں گے, گولیاں کھانے والے زیادہ ہوں گے, گولیاں کم پڑ جائیں گی. یہ ہے لوگوں کا عزم, یہ ہے لوگوں کا حوصلہ, لوگوں کا عزم. لوگ بالکل نہیں گھبرائے, ڈرے نہیں ہیں, ہتھیار اٹھانے کی بات نہیں کر رہے. کہہ رہے ہیں کہ پہلے ہمارے وہم و گمان میں نہیں تھا کہ آپ گولی چلائیں گے, لیکن اب ہم ذہنی طور پر تیار ہو کر آئیں گے کہ آپ نے گولی چلانی ہے. لیکن لوگوں کو جو میں سینٹیمنٹس دے کر آ رہا ہوں, مجھے یہ لگتا ہے کہ بڑے فیصلے اب جی بالکل, جس طرح سے آپ نے صدیق جان صاحب کو سنا کہ آئندہ آنے والا جو ہفتہ ہے, یہ چند دن ہے, یہ پاکستان کی سیاست میں کتنے اہم ہیں, اور اس میں جو پاکستان کی سیاست ہے اس میں کتنی بڑی تبدیلیاں متوقع ہیں. اللہ پاک وطن عزیز کا حامی و ناصر ہو. پاکستان زندہ باد.